सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिं दत्सं श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुण्येन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं विलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवान् धातून् धातुगव्ये लङ्काय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके चतुपे सव्ये बुधस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सवेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सब्बं सब्बठानेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा यस्मूले निसिन्नो वं सब्बारि विजयं अक्कां अत्तु समयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपम् इमे एते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते वंदन करा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुषधम्म सारथि सत्ता देव मनुष्याणां बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि स्वाख्यातो भगवता धम्मो सन्देशिको अकालिको यहि पासिको औपनायिको पाच्यतं वेदितवो विज्ञोभिते धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि सुपटिपन्नो भगवतो शावकसङ्घो उजिपटिपन्नो भगवतो शावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो शावकसङ्घो सामीचिपटिपन्नो भगवतो शावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अट्ठपुरुषपुग्गलाम् एष भगवतो शावकसङ्घो आहुनञ्यो पाहुनञ्यो दक्षिणञ्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकोसाति संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि इमाय धम्मानुधम्